ए जी सुताला माई के जगाई कैसे, जी सुताला माई के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। ए जी सुतल माई के जगाई कैसे, ए जी सुतल माई के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। टिकवा ले अइनी माई के बिदिया ले अइनी, टिकवा ले अइनी माई के बिदिया ले अइनी, सुतल माई के पहिराई कैसे, जी सुतल माई के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। ए जी सुतल माई के जगाई कैसे, ए जी सुतल माई के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। झुमका ले अइनी माई के नथिया ले अइनी, झुमका ले अइनी माई के नथिया ले अइनी, सुतल माई के पहिराई कैसे, जी सुतल माई के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। सिंदूरा लियाए माँ के हारवा लियाइनी, सिंदूरा लियाइनी माँ के हारवा लियाइनी, सुतल माई के पहिराई कैसे, जी सुतल माई के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। चूड़िया लियाए माँ के मेहंदी लियाए, कंगना लियाए माँ के मेहंदी लियाए, सुतल माई के पहिराई कैसे, जी सुतल माई के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। पायल लियाए माँ के बिछिया लियाए, पायल लियाए माँ के रंगना लियाए,
सुतल माई के पहिराई कैसे जी, सुतल माई के पहिराई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। लहंगा लियाए माँ के चुनरी लियाए, लहंगा लियाए माँ के चुनरी लियाए, सुतल माई के ओढ़ाई कैसे जी, सुतल माई के ओढ़ाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। ए जी सुतल माई के जगाई कैसे जी, सुतल